जमावार हो गया आज तो सारा काम में। माँ, माँ, तौली आ जा। के हो गया? चली जा ना घेर में। घेर में चले जाऊं, देख के कांड कर राख्या सै। हाय, हे भगवान, हमने किसका के बिगाड़ राख्या सै? कौन रांड मरगी, किसका पटाकड़ा पड़ गया? अर बेटी, यो तै हाथ हूथ ना लगा दिए इसका, के बेरा के अड़बाध होगी। ना माँ, मैं क्यों हाथ लगाऊंगी, जद तो मन्ने आप बुलाए हो। बेरा ना के हो रहा सै, दुनिया के आग लाग रही सै। डट जा, छोरा ने बुलाण दे मन्ने, के बेरा के अड़बाध होगी। अरे संदीप, ए छोरा। हाँ माँ, के कहो थे? हे भगवान, के कहूँ थी, देखिए, किसका मर जागा पठान पुत्ते का, किसे का के बिगाड़ राख्या हमने, हाथ ना लगा दिए बेटा, के बेरा। माँ, क्यां तै डंडला ल्या के तेल फूक के दे उरा का उरा, कुण सही हो सक। बावळा बेटा, के बेरा के हो जागा। अर घर में तने बेरा सै ना, इन चीजां तै बहुत बड़े नुकसान हो जाया करे सै। आगी समझ में? माँ, अपन किसे का के बिगाड़ राख्या है, जो रांड अपने बाहण आगे धरगी ठा कै नै, थोड़े चुराहे फूके थे के? जब बेरा तो लग गया ना, अक कौन रांड करे ये टूणे, आंगण में घेर के रांड के धान से चढ़ दूंगी। ए माँ, के करोगे बेरा पाट के? तू तेल ल्यावन में फूक के बला दूं, आगे अगला भी के याद रखेगा। अरे रहण दे, के बेरा के होणी जाग जाया करे, तमने ना बेरा, बाळक छो। खप्पर भरणिया का सत्यानाश जागा, बेड़ा गर्क हो जा इनका, बुद्धि बर्बाद हो जा, कमीणी रांड, बेरा ना कौन सा हर रहा। चलो ना बाबू। ये के रोला हो रहा है बेरा ने? देखना पड़ा बेटा, न्यू थोड़ा है। के देखना बाबू, रोज का काम है इनका तो। किमे कोनी यार, अड़ोस पड़ोस में भाई। घर वाला। ए, पाछे कर लेंगे। डट जाएगा। ए माँ, क्यों गाल काढे है? ले इसने ठा के मैं बगा आऊंगा, तन्ने डर लगता हो। अरे डट जा, डट जा, डट जा, शांति राख। क्यां तै? बदमाश रांड ना मैं देखूंगी। भाभी, के बात सै? कोई तो सबेरे सबेरे राम के नाम लिया रे, तम रोला कर रहे हो। हम तो राम के नाम लेवां सां, कोई रांड लेण दे जिब ना। यो पटाकड़ा पड़ रहा, किसका पड़ गया, किसका दुआथड़ा पड़ गया बेरा ना, किसके पूत मरे सै? हैं? न्यू बता, किसे ने सेधा ना रेधा ना। काका देखिए, टूणा करके आई। ताई, थामने के कौन सा कोई देख्या है टूणा करदा होया? क्यों इसी भूंडी भूंडी गाल काढण लाग रहे सो? के बेरा कौन के कहवेगा? गाल साची काढां बेबे, जिसके लागे वो ए जागे। ठीक है। अर भाभी, ये बाळक ठीक कह हैं, रांड तो बाड़ आच्छी हो, ठा के बगाओ इसने। बाड़ आच्छी हो ना, तो किते और किते बणा रे, और किते धर के आवां इसने, हैं? म्हारा गढ़ सै के घर? ताई, जिसने टूणा करया वो सुणै थोड़ी आया अड़ै, क्यों खामखा ई अपना भी गिटवा बाळण लाग रही है? ए किसे रांड का तो कानां में पड़ेगी, रुक्के मारण लाग री, कोई गाल गली की और रांड होगी। अर हम तन्ने के न्यू कहां सां, अक तू करगी, कोई रांड करगी, उसका चुरड़ की उठेगी। देख ताई, तन्ने गाल देणी है ना, तो सौ बै दे, हम इसी चीजां तै ना बहुत दूर सां, म्हारे तै ना कहवै। हाँ भाभी, या बहू ठीक कहे, म्हारे तो राम के नाम ले दोनों टाइम। हमने नू कोनी कही, अक तेरी बहू ना करया सै, तै क्यों इतना बोलण लाग रहा सै? अर देख, तेरे बाहण आगे हो रही हो, तो तै भी नुए बात जा रे, ना। म्हारा छो उठ रहा सै। भाभी, छो तो उठे है, या बात ठीक सै, फिर न्यू बता, आपां ने को देख्या नहीं, के बेरा नहीं, खामखा गाल देना। थम छोड़ो सारी बातां ने, ले आओ फोन दो एक बारी मने, मैं करूंगी इसका इलाज। ये फोन का क्या करेगी तू? 112 पर फोन करूंगी, पुलिस बुलाऊंगी। पुलिस बुलाओगी? और इतना कोई रांड कोनी परा है। हाँ, घंटी जावे तो सै माँ। हेलो। हेलो। हेलो, 112 बोल रहे हो सर? हाँ जी। सर, जल्दी आ जाओ। क्या हो गया? म्हारे घरां जमा नाश होण हो रहा है। अच्छा जी, चलो लोकेशन तो भेजो जी। मैं लोकेशन व्हाट्सएप करूँ सर, जल्दी पहुंच जाओ। ठीक है जी। देख, गाड़ी में बैठने हो रहे थे, उस तै पहले कॉल आ गया अपने धोरै तो। या नौकरी है अपनी, या बिरान माटी हो जाए इसमें भी। या बात तो सही कहो सर, चाय पानी पीने भी टाइम ना मिलता, सवेरे पहला फोन आ गया। करां के इब, ड्यूटी तो निभानी ही पड़ेगी, तावली आ जाए इब। हाँ जी, फोन आपने करया था? मन्ने करया था जी फोन। क्या दिक्कत होगी जी? दिक्कत तो सहमी धरी है जी। या? हाँ, हाँ। के बेरा किस भाई रोई का आगा पाछा मर गया अर आड़ै म्हारा टूणा धर गया। अर जी उसने पकड़ के ना अर कसूती पीटो। ओहो, तो हम कौन सी झाड़ फूक आले हाँ जो यो काम करवाने लग रहे हो हमारे पास? पुलिस आले देश खातर ए होंगे, किसे के किमे समस्या हो जिब्बे बुलाया करें। तो ताई, इस तरह समस्या थोड़ी मेट सकां हम। और के समस्या मेटोगे थम? फिर क्यों गाड़ी पे लिखवाए हांडो हो? एक कॉल में सेवा में हाजिर। समस्या समस्या देखी जा करे जी, किते रोला हो रहा हो, कोई चोरी हो रही हो, तो म्हारा काम सै। इस तै बड़ी समस्या क्या होगी? म्हारा माणस मारण का काम हो रहा है, तम समस्या पूछो इब। अच्छा जी, तो न्यू बताओ, आड़े सीसीटीवी कैमरे लाग रहे हैं? ना जी, सीसीटीवी तो कोनी लाग रही। किसे पे शक हो? शक हो तो हम आपे ने पकड़ के मुंडी तोड़ दे और उसकी। तो जी, इस समस्या का समाधान तो होया पड़ा है। ठा के इस ठेकरे ने बाहर फेंक दो। आप ले जाओ जी ठा के। कोई ना जी, जे ताम ए नहीं बगांदे इसने, तो हम बगा देंगे। सुनो मैडम जी, ठा के इसने फेंक दो बाहर। ना जी, मैं हाथ को लगाऊं इसके, मेरे तो बेरा नी के हो जा, आप ए बगा दियो। थामने तो डर लागे है और म्हामने कहो ठा के बगा दो। देश की सेवा में तो थम हो। ठीक है जी, मैं ले जाऊं ठा के इसने। ठा लो जी, छड़ दी फिर। समस्या पूछा मरता है। बस माए, चाले भीतर ने। भाभी, कर लो काम ही। बस। लेगी तो मिट गया रोला। कर लिया काम, के दुनिया का बेड़ा गर्क हो। कोई ना माँ, चल, आ जाओ। चलो। हाँ माँ, मैं तो ठीक सूं, तू भी ठीक सै ना? हाँ, और तो सारे ठीक सैं। तन्ने तो अच्छा बहम पड़्या फोन का। कदे माँ धोरै, कदे बेबे धोरै। क्यों, के बिजली पड़गी? बिजली क्यों ना पड़ी? मैं उड़े दुखी हो रहा खेत में, ना रोटी लेके आई, ना फोन करके तब बताई। तो फोन करके क्या बताऊं, घर के काम थोड़े हो जा सके। तो यो भी तो घर का है, रोटी वाला भी तो। तो इब आगे भी खा लियो। नू तो तेरी माँ नहीं जीण देंदी। चा, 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 रेल बना के राखे मेरी जमा। क्या कर दिया? इतने तो तेरे डांगर हो गए, 2 घंटे तो गोबर पाथण में लागे सै। तो जमींदारा में यो चल्या करे है। मेरे घर क्यां ने पहला ही नाटी थी कि म्हारी छोरी पे इतना काम नहीं बनेगा। तो अपना तो काम जमींदारा है और डांगर ढोर, इब दफ्तर में कड़े बैठाया हूँ तने। दफ्तर कदे देखा भी अक नाम ए नाम सुना है, आया दफ्तर आला। श्याणी, दफ्तर का तो बेरा कोनी, पर यो घर म्हारा जम्मा थाना बण्या है। मैं तेरा धणी सूं धणी, तेरा भाई कोनी, ले जिते धमका दे पकड़ के कान। पर धणिया तो सर पर चढ़ेगा। अच्छा, तू चढ़ेगी नहीं सर पे? किमे घणा नहीं बोलण लग गया? मेरी इज्जत है कोनी के इस घर में किमे? न्यू तो तेरी माँ रांड सर पर चढ़ी रह, आंदा ए तू चढ़ गया। देख श्याणी, मन्ने किमे कह ले, मेरी माँ ने किमे नहीं कह देगी। किमे घणी ज्यादा कोन बोल रही के? माँ ने बख्शन है, मन्ने बख्शन है। मन्ने के तेरी घेटी में बुड़का भर लिया? और किस तरह भरेगी? मेरा गेला ना पड़े, अपना काम कर ले जाके। अच्छा, मैं तो मेला करके आ रहा हूँ, यो पड़ा तेरे लाए है, इस पर उठ ले, चल उठ, खाट पर तो सोऊंगी। अच्छा। लाग रहा छाती फूकणे। मैं खाट पर तो उठूं। के पटमेली पड़ी घर पर है, हैं? अक दसे गामां दादी सै, बारह गामां तू छोरा का सहारा बैठी, शर्म कोनी आंदी तने? मन्ने तो कोनी आंदी। क्यों? बेशरम सै घणी है। हाँ, मैं तो बेशरम बना दी तमने, और घणी ना बोले मेरे ते। इस चांच ने बंद रखिए, ना मुक्का गैल बड़कुल्ले भर के होठ बढ़ा दूंगी। मार के दिखा तू आज मेरे। अंडा मान लुगाई सै, 6 फुट का छोरा काबू कर लिया तने। हम काबू आण के हो। ये डट जा खप्पर भरणी, पूरा गांव खड़्या खड़्या देखे सै। कोने मेरे तो शर्म, मैं तो बेशरम हूँ। बोल क्या करेगी? माँ कोन करे, मैं करूंगा। माँ कैसा भी बोला, तेरी इतनी हिम्मत है? तन्ने मैं खुआऊंगी गुलगुले, डट जा तू। हमने जमा बहुत हाथ ला लिए। अरे छोरा, के बढ़ रहा थारे में, के करके छोड़ोगे? तू ही देख ले माँ, इस रांड ने जमा छाती के बाल लगा लिए, तन्ने बख्शन है, मन्ने बख्शन है। तन्ने के कर दिया यो? अरे जा चाल जा, किते मर जावा। ए मर जान दे माँ, छूटे पंडा। पंडा कोन छूटे, जेवड़े गल जाएंगे गल में। गल जाओ चाहे, रोज का कलेश। अरे तू टिंगर मान जा, उनी मत ना जगावे। ना मैं कोन जा, मर जान दे सुसरी ने, सौ बर मरो चाहे। मैं जा सूं। आजा। अब तू संभाल ले माँ, मैं कोन जा। खून पी लिया। किरा किस टाइम, टाइम लग गया। ओहो, चाल गिरा। किसका फोन आ गया? क्या, क्यों फोन कर रखी है, क्या गया? हेलो, ठीक सूं मैं, मेरा क्या होता? के कहण लाग रही है? ये बात तो क्या तो मुकरण लाग रही है? तो और कौन मुकरा है? जब तो तूने कही थी, अक बस यू यू काम कर दे, तेरा काम हो जाएगा। उसका कहने का के सै, जो तूने बात कही है ना, उन पर ले वे। मैं नू कहूँ, मेरा सर में दर्द ना करे, मैं सीधी ओड़े आ जाऊंगी। आ क्यों ना जाऊंगी यार, बाहर खर्चा लगा रखा मन्ने, तने बेरा है, 7,500 तो ही फूक के आई थी मैं। और रुपये ना है मेरे धोरै, इन्ने रुपया में काम करवा दे, ना तने बेरा है ना फिर। वो तो टाइम बतावेगा, आ कौन के करेगा। घणी ना बोले, ना मेरी सासू वाली ने बीच में दपाड़ दूंगी, ना तू के कर देगी न्यारा, मेरे आगे के पाछे कोई है कोनी। मैं नू कहूँ, चाहे तो आराम तै रह ले, ना वो काम कर दूंगी, कुत्ते खावे ना खीर, फिर रोई जाइए। अरे बहू गेल पंगा, म्हारा कोई बोलणिया कोनी, इसका मतलब हम सुन्ने मान लिए। 112 पे मैं भी मिला दूंगा, वो दोनों ने मिला था, उनका नहीं आई थी पुलिस। देख, हेलो। हेलो। साहब। कौन? पवन हूँ। और मैं न्यू कहूँ, साइड दी आ जाओ, रोला हो रहा घर में। अच्छा। हाँ। ठीक है, लोकेशन भेजो तावले से। लोकेशन? अरे एड्रेस तो बता, किमे तो गाम बता। एड्रेस, हाँ, एड्रेस बता दूंगा। गाम खरबड़ा और वाल्मीकि आली गली, आगे आगे चौराहा में खड़्या पाऊंगा। ठीक है, ये भाई बस। ठीक है साहब, ये बेरा पिट जाएगा, म्हारा बहू गेला कौन पंगा ले लेगा। अड़ा दिन में तारे नहीं दिखाई देंगे। तन्ने तो फेर देखूंगी, एक बार मेरा बाबू आ गया, रोटी घाल के दे आऊं। बेटी चिंता ना करे, मैंने फोन कर दिया 112 पे, और मैं जाऊं चौक पे, आने वाले हैं। बाबू रुक जा, बेरा कोनी हो जा लिया, के करके दिखावेगा। हे भगवान, इतने रोले हो रहे हैं, समझ में ना आंदी के करां के ना करां। बता, इस गाम में तो बहन दो जणे फोन जा लिए, न्यू समझ में कोनी आण लाग री, पहला किसके जावां? सर, जो पहला फोन आया, पहला उसके चालां, वैसे भी धोरे धोरे हैं, उनके फिर बाद में चाल पड़ांगे। पहला फोन आया है ना, उसके चाल तो पड़ां, फिर के करां? दोनों न्यू कही सै कि म्हारे माणस मरण आला है। इब देखो, कुण सा का माणस मरेगा और कुण सा का बचेगा। साहब, बचाने तो दोनों पड़ेंगे, लेकिन अभी चालेंगे पहला उनके जिनका पहला फोन आया है। ठीक सै, तो तावली चाल। और सुन, ये गाड़ी की चाबी है ना, गोज में घाल ले। ठीक है सर। गेर दे किते। चलो, चलो। कोनी खोलूं कुआड़ मैं, मैं बाहर कोनी आऊं, तम भीतर जाओगे। अरे सै घरां, बाहर आओ। पुलिस है और कौन है? आज म्हारे कोई टूना टाना कर रखा जी। हाँ, तो हम तो ठीक ठाक सां, पर तुम फोन आया है म्हारे धोरे जी, भाई सा। फोन आया सै? हाँ। किसने करया था साहब? मन्ने करया था। इब मारना तू मेरे। अच्छा, इतनी देर में यो काम भी कर दिया? अच्छा, तन्ने इसके मारे हैं। अरे, फोन करते भी गई। अच्छा, जब हम आगे तो मुश्किल और नहीं आवां तो म्हारे मुश्किल। रोला के था, वो बताओ एक बार। किमे रोला कोना जी, म्हारे बहू घर का काम कोम कोनी करे, सारी हाण फोन में लागी रह सै। बस माड़ी सी छोरे ने धमका दी, अर तम आगे। धमकाई कोनी जी, धोरे खड़े होके पिटवाई और सारा काम करके बैठी थी। खेत में आज रोटियां कोनी लेके गई, गोबर घणा था, वो पाथण चली गई, इसे बात पे बस। ताई, जिब कहण लाग रही सारा काम मन्ने कर लिया था, फेर मैं बैठी थी, फेर तम इसके मारण की जरूरत के थी? बेटा, एक थप्पड़ मारया था, काम में तो कोन्या कर दी। आजकल की बहुआं ने सारी हाण फोन चाहिए और कोई जरूरत कोनी। म्हारा कोई टेम हो रहा है, इतनी रोटी कोनी घाली सै इसने। रोटी कोनी घाली सै? तो ये रोटी खाण के काम करान दे, दिन खड़दू मचा दिया, पैर तो रोटी भी मांग सका ही। भगवान, ताई, न्यू बताओ ना, इब हम रोटी घाल के दे के जावां के थारे ताई? अर एक के थप्पड़ तो मारा है, कौन सा परमाणु बम गेर दिया तेरे ऊपर? 112 फोन कर दिया 1 मिनट में। क्या तो ना करूं, पर तेरा काम क्या है? हे बेबे, हाथ जोड़ूं तेरे आगे, ये घर के छोटे मोटे केस है ना, घरां सुलझा लिया करो, फायदा में रहोगे तम ही। या सै भी कौन सा गाम की, कती आए गए गाम की सै। कौन सा गाम की है? या सै मनोठी की। हे भगवान, मैं तो मजाक में बेबे कही थी, या तो सच्ची बेबे लिकड़ आई। ए ताई, मैं भी उड़ै का ए सूं। ओए, ताई ना कह फिर तो, मौसी कह। हाँ, हाँ, मौसी। ठीक सै, बाहर निकल आई तो। और रुक जाओ, सुन ले, फिर समझाऊं हूँ। हाँ। इब का हाथ नहीं ठा जाएगा इस पे। कोनी ठाया साहब हाथ? देख, झूठ बोलना है, तेरी माँ कहने लग रही। कोई ना, कोई ना। इसकी शर्म लग रही है साहब। आगे टाल कर दिए, कोई ना मारेगा। ठीक समझ। देख ताई, ओ सॉरी मौसी, एफआईआर कट जाएगी, थाने में जाओगे, फिर कोर्ट के चक्कर काटोगे। के छोटी छोटी बातां बतंगड़ बना करो तानी। ना, आगे तो कोनी होण दूं इसा काम। चलो। मैं बैठी सूं। ठीक सै, जाओ हम। ये बात साहब इसने समझाओ। भाण सै गाम की, किमे मान तान भी करया करे। अरे गाम गुआंढ की भाण बेटी मिल जाया करे, तो करना भी चाहिए किमे थोड़ा बहुत। हे भगवान। खुले तो कोनी। अरे मौसी। तू 50 का दे दे ना, नौकरी करे सै, घणे रुपये कमावै सै। चलो, ठीक सै। अरे कल फोन करके ना बुलाइयो फिर। इब फोन करने की क्या जरूरत सै? इब तो रिश्तेदारी होगी, तुम आप आ जाओगे। भाई, एक आधा तो फटकार इसका, इसने बेरा पाटा है, पुलिस वाला की बहन हूँ मैं। इब तो कती ना मार सकता, बटेऊ हो गया म्हारा यो। अरे छोड़, चाय बना दूं के थोड़ी सी? ना, ना मौसी, एक केस हो रहा है इसे गाम का, उसने सुलझावांगे। इसे गाम का? हाँ। हाँ रे भाई, हो गया होगा किसे का ले रोला। चल, चल, चल। ठीक सै। ठीक सै। ये तो रोटी पो ले। हाँ, और रोटी राटी पो दिया कर टाइम ते, ठीक सै ना? हम भी खा जियो भाई। ए, रोटी राटी तो फेर खा लेवांगे, फेर न्यू तो बता दे, तू सै किसकी? जगपाल की सूं भाई, जोड़ी आले पाना में तै। ए, फिर तो मेरी बेबे को लागदी, मेरी बुआ लागै सै। एक काम कर, 50 का उल्टा दे मन्नै, क्योंकि हिसाब तेरा बणा है मेरे ते देण का। अच्छा रे। हाँ। ले जा तेरा 50 का। ठीक सै। अच्छा फूफा, राम राम। थोड़ी चाल, दूसरे किसने सुलटा। साहब, आज तो उल्टी गंगा बहगी, आप तो लेबू लेबू थे, आज तो देण की नौबत पड़गी। हाँ, देखी किता हूँ, उल्टे ले आया। अच्छा। एक बात बताऊँ आपने? बोलता हूँ। यार, लागै तो मेरी बेबे थी, झूठ बोल्या था मैं कि बुआ लागै है। अच्छा। और के, तो लेणे तो पड़े उल्टे किसे न किसे बहाने। सही है, ले तो आए उल्टे। हाँ, तावले आ जाओ उसने और चलो, सुलटाई। चलो। आए कोनी इतनी, राड़ा पड़ दिया ना। सब तो मुरान को आगे, मन्नै सोचा था मुरान को आओगे। अरे ताऊ, कित्ते का आयो सी? ते तो राह गए ने। हाँ। थारा रोला पच्छे बताइए। पहले तो तू न्यू बता, कित ब्याह रखा है? के बात? अरे बताओ भी का। अरे क्यों, बात भी होगी ब्याह की, इसमें के मतलब हो गया मेरे यार, जो काम आए हो वो करो। ना ना, पहले न्यू बताओ, तू ब्याह कित रखा है? अरे मैं तो भैणी ब्याह रखा हूँ। बच गया 50 का। अरे के बात सै? अरे के बात सै? अरे कुछ ना तो था, 50 एक रुपया सवाल सुलझ गया। अच्छा, ये तेरा रोला सै वो बता, किस गेली थारे सींग फंस रहे हैं, कौन थामनै मारण लाग रहा है? ये आएगी बहू। बेटा, ये पुलिस वाले आ गए हैं और बता किस गेल रोला था अपना, और तेरे कौन गाल बकै थी? कौन सा रोला बाबू? ए, तू ठाडू ठाडू बोलो थी रे। फिर बाबू, पहला पूछ तो लिया करो, के बात हो रही सै? लेवे मुंह उठा के किसे उन्हें बुला के खड़े कर दे हाड़े। हाँ? तो बात के सै यार, थाम न्यू को ठाड़े मारे, माणस मरण हो रहे हैं। कौन थी वा? कौन है? जो फोन में बात हो थी। ओहो, मेरी सहेली का फोन आ रहा था बाबू, उनका रोला हो रहा है और उसकी सासू धमकान लाग रही थी। साहब, एक काम करो, आप सरल गांव में जाओ, उड़ै रोला मच रहा है। ओ ताऊ, वो गाम म्हारे अंडर में ना आंदा। थारा अंडर? हमने दुनिया का ठेका ले रखा के, आप सुलटेंगे? साहब, गलती हो गई, माफ कर दियो, बूढ़ा आदमी हूँ, कोनी समझ पाया। कमाल है ताऊ, किसी की भैंस खुलागी भाज जा है तो 112 फोन कर देओ हैं, किसी का कुत्ता खू जाओ है तो 112 फोन कर देओ हैं, किसी की भैंस दूध नहीं देंदी हो ना तो भी सारे 112 फोन करेंगे। साहब, इसने और पूछ लो कौन सा गाम के, कदे थारी बेबे लागदी हो। क्यों 50 का लगवाओ है? चुप ना रह जा तेरे पा। के बात है? कुछ ना साहब, वो न्यू कहवां थे, भाई घणी देर हो गया हांडदियां नी, थोड़ा चा पाणी प्या दो। यार ऊँटणी बंध रही सै, म्हारी ये भैंस नाटण हो रही सै दूध की। बाबू, मैं न्यू कहूँ, घर नै चालो, बतेरा काम पड़्या सै। साहब, माफ कर दो हमने, चा पाणी कोनी प्या सकां। ताम तो माफी सो, सजा तो हमने भुगतनी पड़ै है। चल आ जा। अरे, फिर बाज गया फोन 100। हेलो। आ गया इब। ये तो रह रहे हैं हाले बे सूखे ही नहीं है। ये बुढ़िया के पाथे उड़े थे कुकर तरखा सारे गड़ूले से। किसके गेल बतलाओ है? किसके गेल ना उषा? बेरा कोनी, मैं तो उड़े तो सुणदी आऊं थी, जबकि बड़ बड़ लाग रही है करने। एक गोसे है, मेरी सासू के पाथे उड़े हैं, सूख के ही नहीं देंदे। सूख के क्यों कोन देंदे? यो भर रही बैरण देखिए। घणे के आपे हो गए उषा, ये पाथे से जब घणे होए से। मैं भी जबे कहूँ पूजा, मन्ने भी गोसे की जरूरत थी। मैं न्यू कहूँ, 10 गोसे दे देना, म्हारे गोसे हैं कोनी। बेबे, मैं तो दे दूं, मेरी सासू ने बेरा पाट गया ना, रोले करेगी मेरे गेला। उसा गोसे कोन दूं बेबे। आए, रोले क्यों करेगी? चाहे तो बराबर के गोसे ले लियो, ना रुपये ले लियो, कै रुपया का गोसा है? पर थारा रे यार बिटोड़ा। ए, वो इब्बे तो दरवाया था, और थिवारा का हल्ला है वो इब्बे। चल, थारा हल्ला का चक्कर में म्हारे कुकर का कास करवा लूं मैं सासू पे मैं। किमे कास कोनी होंदी, देणे हो तो दे दे, ना नाट दे। ना बेबे, गोसे तो कोनी मिले। अच्छा, मैं न्यू कहूँ थी, इन्ना तो छोड़ दे, ये तो मैं चाची का ते भी मांग लूंगी। न्यू बता, वो जो थारा टूणा होया था, छोटी मोटी तो बात से, जरूरत थी के पुलिस बुलानी? इब तो है ना बेबे, पुलिस आला मेरा भतीजा लिकड़ आया। इब तो तलाकण रांड ना चाहे पताल में छुप लियो, कढवा के मानूंगी। क्यों बात का बतंगड़ बनान लाग रहे सो? छोटी सी तो बात थी। और जे एक बात बता, पुलिस या ना वा ढूंढ भी लई, फिर के वा टूणे करने छोड़ देगी? इब तो चाहे किम्मे हो जियो, मेरे सौगन रिमांड पर लगवाऊंगी, बख्शूं मैं भी कोन्या इब। ठीक से बेबे, कर लियो जो थामने करना। और बाकी मैं तो न्यू ए कहूँ, करण तो गलती लाग रहे सो। ए बेबे, तू जा, ज्ञान ना बांटे, मैं आप कर लूंगी जो करना से। ये दे दे गोसे। गोसे कोनी मिले, जा कर ले काम। दे दे गोसे जणू पाथ का जा से। जर गया सब कैमरा सब सराया। खड़्या खड़्या साधन भी गले से। कही थी टिंगर तो ही बेच बेच दे ना, खेती करदा कोनी तो फिर क्या ना। भाभी, के बात है कि मैं राम रमी ने श्याम समी ने धोरे घुसड़ दे लिकड़गी? मेरे तै छोटा सै अर देवर लागै सै, मेरे बाळकां बरगा सै, राम राम तन्नै करणी चाहिए। भाभी, मैं तो काम लाग रहा था, मेरा ध्यान कोनी होया, जब तो मैं थारे तै बोल्या हूँ। के बात, के हो गया इसकै? किम्मे कोनी होया, वो छोरा तो न्यू कह दी, कै तो इसनै बेच दे अर कै खेती कर ले, ना तो खेती करी, जाए कंपनी में बैठ गया, यार गळण लाग रहे हैं। रहण दे ना, खेती वो मेरे आळा करै सै। हैं, गेहूं बुआए थे, हैं। आ देख तो डांगर चर गे, सुन्ना टींगर सै, जाके उड़ै कोठड़े में अर सो ज्या सै, भेजूं तो रुखाळी करण अर खा की टिक्कर घर नै आ ज्या सै। खेती बस की कोनी आजकल के बाळकां कै, ये तो पुराणे आदमी कर सकै हैं। भाभी, एक बात आ, पुराणे आदमी कड़ दी चालेंगे, हैं? करणा तो नया नै पड़ेगा किमे। बताएं तै भी कोनी मानने। यो भी तो करड़ा काम हो रह्या सै, अर सुन्ना डंगरेड़ा इतना हो रह्या सै, अक जिसकी कोई हद ए कोनी, दूध काढां सां, लठ मार के नर बाहर नै भेज दे डांगरां नै। या बात तो ठीक हो रही है। आजकल है ना, गऊ की अर बहू की खराब माटी हो रही है, दूध पीवैं हैं अर जोड़ा काढ दे, कितै धक्के खांदी हांडे जाओ। देख ले, न्यू कह्या करदे पहलड़े माणस, बोल्या गऊ माता घर गैल होणी चाहिए, अर गऊ माता में तो बोल्या 36 करोड़ देवी देवते हो सैं, अर सब राख्या भी करदे, अर ईब ये तो कुत्ता पाळ लेंगे 50,000 का, एक 20,000 की गां को बांधैं। भाभी, सच्ची इसे बात पै याद आई, वो के नाम सै अपणा वो टूणा टूणका पाया था, उसका किमे भेद लग गया? इब तो किमे कोनी पाया ना, अके भाई कौण धर ग्या सै, कौण ना धर ग्या सै, इतना जरूर सै अके जिब तै यो टूणा होया सै ना म्हारे घर में, म्हारै तो बहू अकड़ अकड़ बोलण लागी। कदे स्यामी ना बोली थी, भाज भाज काम करया करदी। अर मैं तो इब थाणा में जाके आऊंगी, बेरा पाड़ के आऊंगी, अक कोई रांड अर रंडुआ कौण था वो, कोई थ्याया के ना, वो के बताणा होंगे, जाणा पड़ेगा। या बात तो ठीक है भाभी, जिसकै लाग्या वो ए जाणै, उनकै के आंट लाग रही, वो तो एक बार आगे अपणा टोटल पूरा करगे, अर उनकै न्यू कोई नहीं, अगले दुख भी पा रहे होंगे। वो तो अपणा ड्यूटी करै सैं, बता, इब लोगां के घरां में क्यूकर बड़ेंगे? ले, मैं तो जाके आऊं सूं किमे काम, अर तू उड़ै कोनी गया के भरत कै? के हो गया? वो कितना जोर का बीमार हो रह्या, छात पर तो पड़ गया था। उसनै भी उल्टे काम सी, छात पर चढ़्या ही क्यों था वो? वो बीमार तो था ही। हाँ। घाम में बैठा दिया बाळकां नै, अर उठ के चाल पड़्या, अर मंडेर सै कोन्या उनकै, अर बैलेंस बिगड़ गया शरीर का, अर दहर पड़्या, सारा हिस्सा इतना इतना भूंडे ढाळ फूट्या पड़्या हो तो। इसे नै तो कहैं अक ऊँट पै चढ़े नै कुत्ता पाड़ ले, बता छात पर तो मेला आ गया अर वो पड़ गया। चलो अभी न्यू नै फिर मैं भी चल आऊंगा, मिल आऊंगा। और आजा, न्यू कहैं सैं के बेरा बचैगा के ना। अच्छा, इसका मतलब घणा सीरियस हो रह्या हो तो। सीरियस बूढ़ा आदमी सै, न्यू कहा करै बूढ़े हाड तो टूट्या पाछै के तावळे से समर्या करै सैं। ना, कहीं भी ना समरै। ना, या बात। साहब, आप ही दूसरे के बेरा पाड़दे हांडण लाग रहे कि टूणा किसने करया है, किसने करया है। सुबेरा अपणे थाणे का आगे पाया है टूणा यो। यो टूणा तो बड़ी गंभीर समस्या बण गई। ये वापिस चोर नै पकड़ तो लेण दे, फिर करां के? अपणा खुद का जो सीसीटीवी लाग रहा था ना, वो खराब होया बैठा है। मेंटेनेंस आळा बोला 4-5 दिन में आऊंगा, और इसकी जरूरत पड़गी इब्बे आपां नै। किस तरह भेद लाग सकै है? फिर भी न्यू कहा करै, कानून के हाथ बड़े लंबे हों हैं। जो भी मुजरिम है ना, चाहे साला पाताल लोक में लुक जाइयो, चाहे देश छोड़ के चल जाइयो, चाहे इस ब्रह्मांड तै कितै चल जाइयो, या जो उसने पुलिस आळे बेइज्जती करी है ना, छोड़ां कोनी। घसीट के ल्यावांगे जित भी पा गया, और वो हाल करांगे उसका, वो हाल करांगे कि उसकी सात पुश्तैन याद रखेंगी। चिंता ना कर, टूणा तो उसने थाणे में करया है, लेकिन होया मेरे काळजे पै सै यो, बख्शां कोनी। आजा, लाग जावां कार्रवाई पे। चलो। पहले हमारी सारी टीम की तरफ तै भाई मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। भाई, आपने स्टोरी देखी होगी, इसमें आपने देखा है कि 112 नंबर खातर ऊपर बनाई है हमने यार। भाई, 112 नंबर है ना, थारी सुविधा खातर बना रखा है। भाई, कुछ लोग इसका नाजायज फायदा उठावैं हैं, वो तो हमें बेरा भी है जो गलत करण लाग रहे हैं। भाई, इतना गलत ना करो, क्योंकि 112 में जो लाग रहे हैं, वह भी इंसान हैं। और जिस टाइम तम उन्हें बुलाओ, कह रहा, उस टाइम कोई बड़ा हादसा होंदा हो और वो उड़ै पुग जावै, वो टल जावै। और भाई, एक चीज और, थाणा के जिसने टूणा करया है ना, इस भाग में दिखाया कोनी, इसका दूसरा भाग भी आओगा, उसमें बेरा पाटेगा कि थाणा का टूणा किसने करया था, उस घर में टूणा किसने करया था। तो यो भाई हम अगला एपिसोड में दिखावांगे भाई, कसुत्ते मजे आओगे, तम गौर तै देखियो। हाँ। अके टूणा करया तो करया किसने? और मुजरिम है ना, पकड़ा जाओगा। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी। जय श्री श्याम। जय श्री श्याम।